अरे तो पतरा ମୋ ବାହା ହେଇଗଲା କି ରେ? अरे बाहा ହେଇଗଲା तू जानू बाहर देखिले भी बची खाइने भक्ति झरी पड़ुची हिंदू धर्म परंपरा अनुसार ये तो प्रत्येक हिंदू विवाहित पक्षी रखते तसनी रास्ते तसनी नगर गमन करते अखज तमे सुंदर चिंता अरे सागराया को बोल बोलला बोले नहीं नहीं जरी सागराया को बोल बोल अरे तमन रास्ते कांदियो नहीं तमन रास्ते कांदियो नहीं आइले डो आरक्षण दियो बहुत भला हमरा यार आखिर पता ही जमते हरगी जाए और तमरा ये रखा गोलाबर पाकुड़ा और तमरा ये गाल आज बड़ी भाषा रात्रि मोर कोन इच्छा होती जानि तो तम ओठरे मो ओठ को मिसे अरे रोमांस करियो ମୋ ଉପରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଧିକାର ତମର ଅଛି ତମେ କିଛି କହନା ଯଦି କହିବ କେବଳ ତମ ଆଖି ସତରେ ତମେ ମୋ ପାଖରେ ଥିଲେ ନା ରଙ୍ଗୀନ ଦେଖାଯାଏ ଭାବୁଛି କେମିତି ଆଉ ସକାଳ ହୁଅନ୍ତାନି ଏମିତି ରାତି ହେଇଥାନ୍ତା ଆଉ ସେ ରାତିର ଅନ୍ଧକାର ଭିତରେ ତମ ସହିତ ଖାଲି ରୋମାନ୍ସ କରିଥାନ୍ତି